ए जानोळ नगरी मही। हो। हेलो। एक से एक बढ़कर कार्यक्रम हेगो। आणि सुरुवातीन मारो नंबर महाराज। हाव। तम जना आहे तेच कोनी। वा। आणि विकासेन फोन किदो, विकास केला, "ओ भाऊ, म आप दकाने छू," केला, "मन वेळ लागच।" पण झडन घडन कार्यक्रमेर सुरुवात किदे होते ती एक 10 मिनिट कार्यक्रम करा। वा, वा। आणि या ठिकाणी आपण थांबेवाळ छा। हाव नी। आपण आमेलता घणदूर ती जायवाळ छा घणदूर। हाव, हाव। काहीतरी देवाणघेवाण करे सारू ठिकाणी आहे। वा। जे शब्द आपण आजच्या दिने जको लेवाळ छा, भला आहे ते जको आपण होटो ले जावाळ छा। अतरा बोलतो यो मार कार्यक्रम सुरुवात करू छू। वा। बोल पंढरीनाथ महाराज की जय। वीर बजरंग बली हनुमान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। कन बोल। आहो। जय सेवालाल बोल बंजारा, जय सेवालाल बोल। सेवालाल बोल बंजारा, जय सेवालाल बोल। जय सेवालाल बोल बंजारा, जय सेवालाल बोल। ओ, काची माटीरो शिरा बणा। बोल भाई बोल। निर्जीव भाटामा ताला घोरायो। वा, वा। कुण करी तारो बोल बंजारा। जय सेवालाल बोल। जय सेवालाल बोल बंजारा। जय सेवालाल बोल। ओ, काची माटीरो शिरा बणायो। बोल भाई बोल। निर्जीव भाटामा ताला घोरायो। कुण करी तारो बोल बंजारा, जय सेवालाल बोल। जय सेवालाल बोल बंजारा, जय सेवालाल बोल। सका बिकान साते मालेना। वाह भाई वाह, भाई वाह। ताला बणायो वने मा। जय सेवालाल बोल बंजारा, जय सेवालाल बोल। सेवालाल बोल बंजारा, जय सेवालाल बोल। वाह। शिवाजी महाराज, हाव। भजन काई कच? काई कच? जय सेवालाल बोल बंजारा, जय सेवालाल बोल। वा, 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 वा। खूप भजन हेगे वेस्ताळी। हा, वा। बालकाचे बोल आई बाप करती नवल। वा, वा। मग काई महाराज छेई चा? छे, छे। पण एक छंद छ। छ, छ। ओ छंद छ करताणी आपण आताणी आमेले छा। हावे भिया। आणि कधीतरी आपणेन वाटच की बाबा आपणे कन जे काही छ जको भार दे नाकणो। वा, वा, वा। आणि दुसऱ्या कन काही छ जको आपण झेले जाणो। झेले जावा। देवाण घेवाण छ। वा, वा। 10,000 रुपया जर याजे दिने तो आपण 5 रुपया शेकडे तो 1000, 1500 वाढ जावो छ। वा, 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 वा। पण हाई ये रामनामेन पिसा लागेनी छ। लागेनी। हा एक नारदेर जागा छ, नाच तमाशारो खेळ छेई छ। वा। साधू संत केन चले गे, याजसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस। शेवटचा दिवस गोड व्हावा। हाव। सोमा बापूरो गोड हेगो। हेगो, हेगो। ओर नामेती आपण गोड खालदे बी आणि गोड नाम गान बी चले गे। वा, वा। कधीतरी स्वर्ग घंटा आज बापू आपणे नामेती विचार करो हे। हाव। अरे कर्नाटकेर महाराज छ, एवढी कानसुरीर महाराज छ, लिंबेडरो नारायण महाराज भ्या मेलो छ। वा, वा, वा। ओर नामेर आपण गुणगान किदे तो ओन कतरी फायदो छ। ओतरा करता आपण आपणे कार्यान सुरुवात करा। कार्यान सुरुवात। मनक्या जन्मेन आहे बार बार छेई चा। हाव, हाव। आपण आज मरगे, बंडू महाराज केला मरेर बादे माखी मिचावच काय होच, आपण दिटे कोणती, फक्त ओटावाचा आणि बाळेर देखाचा। वा, वा, वा। पण आपले हाव कार्य जर करे हे, हाव विचार करतो वो ठिकाणी आपण निस्ती रोवापट्टी करायचा। हाव लक्ष कोई जाणे, लक्ष कोई। जेवढा रतन भेटोचा आपण हे जीवने आयेचा चार दिन हाट करला, जेवढा मळ रतन येना करो जतन। नितो भाई रे, हे जीवनारी हे जाय भलो हिरा। मळो रतन, येन करो जतन। वा, वा, वा। नी तो भाई रे, ये जीवनेरी हे जाय भलाई। वा रे वा। सोने सरको जीवन भेटो छ। वा, वा। अरे बालपणेम तो आपण रमतीम घाल दिने, जवानपण धुंदीम घाल रे छ। हाव। आणि बुढापणेम जर आपण राम नाम भज्या तो आपण रामायण लांब होज, लांब होज। करन भजन कच, जीवा मळो रतन येन करो। बोला, बोला हो। बोला, बोला रे। जीव मळो रतन, येन करो जतन। नी तो भाई रे, ये जीवनेरी हे जाय भलाई। वा रे वा। नट करन जीवडा मळो छ। वा वा। येन दारू नशाम जर गुमा नाके आपण। हाव। येन अधोगतीम जर नाक दिने। वा वा। तो आपण शेवटी छेचा। महाराज लोक आबज केला, बेटी बेटार तेरवी पुण्यतिथी बाप कर रे छ। बापेर आंग बेटी बेटा जा रे छ। हाई व्यसने पायी जा रे छ। व्यसन कशे वाज हावच? वा। जो मनक्या अडाणी छ, जो मनक्या शिक्षणे कनती वंचित छ। वा, वा, वा। वोन येरो, ये मार्गेम जारो वोन कतीच जर मालम कोनी हे, हा। तो हवत करी शिव रेवाळो ज, छे रेवाळो ज। देखो सेवालाल महाराज, वहेर 10-12 वर्षेर उमरेर माई ओर बापे कंती शिक्षण लेन ओर काहीतरी कार्य आचो करन दिठो। ओर आपण वसे जर विचार लिया, वसे जर आपण कधीतरी कार्य करिया। 285 जयंतीच महाराज आबालच केला। वा, वा, वा। एक दन बंद छेचा महाराज। अब रविवारी हम कार्यक्रम, हम जयंती काढ रे छा। हा। सोनपेठेर माई तालुकार माई मोठ जयंती काढ रे छा। वा, वा। आछे आछे वक्ता बोला रे छा। वा, वा। देखो आपणे समाजेम कधी मालम कोनी रे, आपण सेवालाल महाराज काई छ जको। वा, वा, वा। पण हे शिक्षणे कंती गोर सेना गोर शिकोडे आपणे समाजेर माई आवगी। वा। जना ते आपणे हाई समाज काई जको कळे लागो, कळे ना। लागो। तांडो तांडो हेगी भिया गोरा सेना। लोका करत रे वरी देना। गोर सेनार उत्पत्ती जर किदो तो काशीनाथ नायक किदो। वा, वा, वा। काशीनाथ नायक जनाती लोकून केलागो। हाव। अरे करेर छ काही, करेवाळ छा काही। वा, वा, वा। अरे कतराक दाडा आपण अनाडी रेवाळ छा। वा, वा। कतराक दाडा लोकूर आपण जोडावटा ते फरेवाळ छा। वा, वा। अरे स्वतः कधीतरी मालक हेन जगा आणि मालकीरो हकला हक। देखो, आपण किदे काही आणि लोक करे छ काही। हाव। आपण किदे एक आणि लोक करेन लागे एक। वा, वा। आपण जर गोरसेना नावेर पाटी लगाडो, लोक के लागे, काहीतरी भेटरोच काही को। काहीतरी मळरोच। काहीतरी मळरोच काही को। वा, वा। हे सगंडा तयार करे कोण रे, पिसा लुट रे, पिसा। लुट रे। करन मन एक भजन केर छ। वा। कुलो खेदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटा। बोल, बोल। कुलो खेदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटा। कुलो खेदाई उंडी हा, हा। हा, उंडी वावडी हे। वावडीमा पाणीरो तोटो। निर्मळ पाणीरो तोटो। वा, वा, वा। वो तमारो बाप बेटो हे, निर्मळ पाणीरो तोटो, पाणीरो तोटो। सेवालाल महाराज। वा, वा। अरे आपणे समाजेर माई आयो जन्मेन करतानी आपणेन कधीतरी स्टेज भेटो छे। भेटो, भेटो। अरे नाईक साहेबेर आशीर्वाद छे करतानी कधीतरी आपणे वाजा गाजा कररे छा। करे, करे। आणि आपणे लमाण्या करतानी उपरेती पाणी घालते ते। घाला, घाला भाऊ। आपण कधीतरी पुण्याई छा, आपणे याडी बापेरो, आपणे समाजेरो। वा, वा। करतानी आपण आज स्टेजे भजन गारे, भजन। गारे। देखो। वा। महाराज मार सोबत ये बार नाचो तो। हा। कत हे तो मालम छे काई? हा। लातूरेन भेटे धामने नो। हा। तो आपण एक दन आयवाळ छा, एक दन जायवाळ छा, एक दन प्रेमेती राखे तरी प्रेम मोटो छ। हा। प्रेम भजन कच। प्रेम मोटो रे, प्रेमे समान समान खोटो रे। बोल, बोल। खोटो रे। प्रेमे समान समान खोटो रे। प्रेम मोटो, प्रेमे समान खोटो रे। प्रेम मोटो रे, प्रेमे देखो, देखो रे, प्रेमे समान समान। बोला, बोला हो। प्रेम देखो सुदामेरो, पीठ पे खरारो। ये बोल भाई बोल। नगरी सोनेर बनारो, राम नाम रेलो रो। देखो, देखो, आसो भिया प्रेम मोटो, प्रेम मोटो। प्रेम मोटो रे। वाह। प्रेम मोटो रे, प्रेमे समोर आसमान खोटो। खोटो, खोटो। देखो, एकमेकेर प्रेमेती। वा, वा। शिवा भिया जर वती घणो में डिगरे आयो। आयो, आयो। कधीतरी भेटे तो राम राम केणो, जय सेवालाल केणो, वोने जर काई आपण एखादी शब्द दुखा नाखे, हा, वा। तो वो जर केणो की जानवरेन के तो बहुत मास्तर काईतरी बोल दिनो, बोल महाराज काईतरी बोल दिनो। हा, नी। अरे एकमेकेर प्रेम छे, प्रेम। मनक्याचा सवार आपण पशु, एखादी प्राणी जर डगरे तो आपण बोलेरो कळाळो छेचा, वागेरो कळाळो छेचा। कळेनी भाऊ। आई भजन सांभळताणीन कविता अशोक पवार, ये बापूर मोठ बेटी, ओर समदी 51 रुपया। अशोक पवार लातूर, मोटो जमाई, उंदूर समदी 51 रुपया। व्यंकट शंकर राठोड, उंदूर समदी 51 रुपया। ठकूबाई गणपत चव्हाण, लिंबीवाडी हमार दादी, उंदूर समदी 51 रुपया। सुनीता रमेश राठोड, उंदूर समदी 51 रुपया। वो एक हाते दिने श्री सेवादास महाराज, अनेक हाते दी असो विश्वास बाळगताळीन मार ये भजन या ठिकाणी प्रेस समाप्त करू छु, कारण सवार 12 रो पेपर छ। जय सेवालाल, जय सेवालाल। तो या ठिकाणी हमनेन बलावाळ। वा। या ठिकाणी बलावाळ हमनेन लास्ट। हमारो विकास भाऊ। जय सेवालाल दर्शन बंजारा TV YouTube channel ओंदुर मार्गदर्शन या ठिकाणी हम कार्यक्रम किदे। काना कोपराम आपण शब्द पुचायवाळ छ आणि ओंदुर हानुच सद्गती लाभ, सेवा भाया ओंदुर हानुच आशीर्वाद देती ओंदुर कतरी भलो।